आओ, में फिर तुं'दा स्वागत करी लैग ते फ्ही अस चंगियां गल्लां जेह्ड़ियां नी ओह् पिछले दिनां बिच बी तुं'दे कन्नै कीतियां। इक इक मैसेज जेह्ड़ा तुसां गी दित्ता डोगरी बिच, ते में विश्वास करना कि तुस सुना दे ओ, तुस ओह्दे उप्पर विश्वास बी करा दे ओ, ते में बी विश्वास करना कि तुस बधा दे बी ऐ ओ अग्गें। अज्ज में फ्ही इक बड़ी दुखित गल्ल तुं'दे कन्नै सांझी करना चाह्न्ना वां। नमीं गल्ल तुसां गी दस्सना चाह्न्ना वां। अज्ज पूरी दुनिया नशे दा शकार होई गेई दी ऐ जां नशे कन्नै अपना जीवन बतीत करा दी ऐ। नशा जेह्ड़ा ऐ, ओह् सारे लोकां गी अपने कश लवा दा ऐ। नशा जेह्ड़ा ऐ, ओह् लोकां गी मारा दा ऐ। में बड़े नौजवानां गी दिक्खेआ कि ओह् नशे कन्नै अपनी मां गी, अपने भ्रावां गी, भैनां गी, रिश्तेदारां गी छड्डी के चले गे। पिछले लाकडाउन बिच इक ध्याड़े बड़ा गै जवान पुत्तर गबरू, में किसे कोलों सुनेआ कि नशे करा दा ही। करदे करदे केह् होई गेआ कि जो बी नशा उन्नै कीता ते ओह् नशा ओह्दी जान लेई बैठा ते ओह्दी प्राण जेह्ड़े ओह् निकली गे। मेरे भ्राओ, नौजवानो, में अज्ज तुं'दे कन्नै गल्ल करा दा कि नशे बिच्चों निकली आओ। नशा जेह्ड़ा वे, ओह् पैसा बर्बाद करा दा ऐ। नशा जेह्ड़ा वे, ओह् तुं'दे घर लड़ाइयां, झगड़े, परेशानियां, बमारियां। में दिक्खेआ कि केइयां नू नशे कन्नै बड़े बड़े रोग होई गे, केइयां दी नशे कन्नै किडनियां फेल होई गेइयां, नशे कन्नै उं'दे जेह्ड़े बी अंदर दा सिस्टम खराब होई गेआ। नशा करना कोई चंगी गल्ल नेईं ऐ। नशा जेह्ड़ा वे, ओह् अज्ज बर्बाद करा दा ऐ। नशा जेह्ड़ा वे, ओह् अज्ज तुसां गी खत्म करा दा ऐ। नशा जेह्ड़ा वे, ओह् अज्ज ध्याड़े हर इक इंसान दे जीवन च आवा दा ऐ। ते अज्ज मेरी इक बड़ी ही सलाह ऐ तुं'दे वास्ते कि आओ, अस नशे बिच्चों निकलिए। क्या तुस अगर नशे बिच्चों निकलना चांह्दे ओ, ते इक ऐ जिदा नांऽ ऐ प्रभु यीशु मसीह, जेह्ड़ा तुसां गी नशेआं बिच्चों कड्ढी सकदा ऐ। तुसां गी दस्सना चाह्न्नां, जदूं तुस नशे बिच चली जंदे ओ, ते फ्ही शैतान बी कम्म करदा ऐ। और शैतान ते एहो ही चांह्दा ऐ कि तुस नशा करो ते नशे बिच मरियो, ते नशे करी करी अपनी जिंदगी तबाह करो। ते में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि नशा करन वाला इंसान फ्ही नरक बिच बी जाई सकदा ऐ। शैतान इ'यां ही ते चांह्दा ऐ कि में उसी नशा करवावां ते फ्ही उसी में नरक बिच लेई जां अपने नाल। में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि प्रभु यीशु मसीह असां गी नरक बिच्चों बचाना चांह्दा ऐ। ते अज्ज अगर तुस बचना चांह्दे ओ, ते उस प्रभु यीशु मसीह उप्पर ईमान लेआओ, ओह्दे वचनां गी सुनो, ओह्दे अग्गें प्रार्थना करो। तुस एह् ना सोचो ऐ कि अस नशे बिच्चों नेईं निकल सकदे। इक इंसान जदूं कोशिश करदा ऐ, ते फ्ही ओह् नशेआं बिच्चों निकल सकदा ऐ। ते अगर अज्ज तुस निर्णय लैंदे ओ कि में नशेआं बिच्चों निकलगा और में अपनी नमीं जिंदगी जेह्ड़ी ऐ शुरू करगा। में बी इक समें सी जदूं नशेआं बिच रौंह्दा सी, में बी नशे पींदा सी, नशे खांदा ही, नशे कन्नै मेरी जिंदगी तबाह होई गेई। मिगी बी रोग लग्गी गे। में आखेआ, "प्रभु जी, हून रोग लग्गी गे ने, कौन मेरी जिंदगी गी बदलगा?" लेकिन इक आया प्रभु यीशु मसीह, और उन्नै मेरे उप्पर हत्थ रक्खेआ। में अज्ज तुसें गी दस्सना चाह्न्नां, में सारा नशा छड्डी के उस प्रभु दे कोल आई गेआ वां। तुस एह् ना सोचो कि नशा कौन छड़ागा। बड़े बड़े लोक जेह्ड़े न, ओह् आखा दे ने तुसां गी कि इत्थै आई जाओ, नशा छड़ाई देगे। फ्ही में दिक्खेआ कि केईं लोक फ्ही नशा करा दे ने। कुत्थै गे इस नशा छड़ान? लेकिन नशा जेह्ड़ा, ओह् तुं'दा परमेश्वर ही छड़ाई सकदा ऐ। बड़े ठीक कन्नै, ईमान कन्नै तुस ओह्दे चरणां च आई जाओ। में तुं'दे वास्ते प्रार्थना करना, हे प्रभु यीशु मसीह, जेह्ड़ा बी मेरा नौजवान भाई, भैन इसी अच्छे वचना गी सुना दा ऐ, प्रभु यीशु, उ'नें दे जीवन च कम्म करो। अज्ज तुस उं'दे कन्नै गल्ल करो प्रभु यीशु। और में प्रार्थना करना कि ओह् इस नशे चों मुक्त होई जान, इस नशे चों छुड़ी जान, एह् नशा उ'नें गी छड्ड के चली जाए। प्रभु यीशु, नशा जेह्ड़ा लोकां गी तबाह करा दा ऐ, नशा बमारी पैदा करा दा ऐ, नशा पैसे गी तबाह करा दा ऐ, नशा लोकां गी बहुत परेशान करा दा ऐ। प्रभु यीशु, में अज्ज प्रार्थना करना ध्याड़े कि इ'नें दे जीवन च नशा दूर होई जा। और प्रभु जी, नशा छड्डी के एह् अपनी नमीं जिंदगी जेह्ड़ी ऐ ओह् शुरू करन। ते में प्रार्थना करना इं'दे शैह्र वास्ते, इं'दे गांव वास्ते, अगर कोई मेरी आवाज़ सुना दा ऐ प्रभु यीशु, ते तू ओह्दे कन्नै गल्ल करा दा ऐ, में विश्वास करना कि तू उसी छूह् दा ऐ। प्रभु यीशु, में ते उं'दा नांऽ नेईं जानदा, लेकिन तू उं'दा नांऽ जानना ऐ। और प्रभु यीशु, तेरा आत्मा उं'दे कन्नै गल्ल करे। में विश्वास करना प्रभु यीशु, जल्द तो जल्द ओह् नशा छड्डी के तेरे पिच्छे आनगे और अपना जीवन देई ओड़गे। एह् प्रार्थना यीशु दे नांऽ दे विच मंगना चाहना। आमीन। प्रभु यीशु तुसां गी मती मती आशीष दे, बड़ा प्यार दे। और मेरे भ्राओ, मेरी भैनो, इस चीज चों निकल आओ। परमेश्वर तुं'दे कन्नै बड़ा प्यार करदा ऐ। अगर तुस चांह्दे ओ कि होर बी अस डोगरी बिच कुछ परमेश्वर दा वचन अस तुसां गी देइये, तुस कमेंट बाक्स बिच लिखी ओड़ो अपना नांऽ, कोई परेशानी ऐ लिखी ओड़ो, ते अस तुं'दे वास्ते प्रार्थना करगे। प्रभु तुसां गी मती मती आशीष दे।